प्रेम से बोलिए दुर्गा माता की जय, मैया भवानी की जय, नौ बहनवार की जय, आदि शक्ति नौ दुर्गा की जय। तो देखी बहुत सुंदर आप सबके नवरात्र के कहानी सुनाओ तनी। हमारी कहानी की आप सब शुरू से लास्ट तक सुना और सुन के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कहानी सुन के आप सबके कैसन लगल बाटे, और कहानी सुन के कमेंट बॉक्स में जय माता जी लिखब। देखिए एक गांव रहल, वो गांव में एगो बूढ़ रहली, वो गांव में एगो बूढ़ रहली, वो बूढ़ी के दूगो पतोही रहली, दूगो पतोही रहली, जेठान और देवरान लोग रहल लोग। देखी जब तक उ जियत रहली तब तक, लेकिन जौन बड़की रहली तो 9 दिन के नवरातन के व्रत करत रहली, 9 दिन के नवरातन के व्रत करत रहली, लेकिन 9 गो कन्या ना खिलावत रहली, कुछ ना करत रहली। काहे से? अपने सास के डरन, काहे से? उ पूजा के उ तनको कार उ विधि कुछ करते ना रहली। देखी छोटकी जौन रहली, उ छोटकी भी कुछ ना जानत रहली कि नवरात्र का होला। जौने ढंग के सास रहली वही ढंग के ई छोटको भी रहली। देखी ऐसे कुछ दिन बीतल, आ जब वो मर गईली, जब सास मर गईली, अब बच गईली, जेठान और देवरान लोग दोनों जानी बच गए लोग। देखी जेठान के लगे कुछ रहल, उ 9 दिन के व्रत करत रहली, उनके लगे धन दौलत कुछ रहल, ई छोट रहली, इनके लगे कुछ ना रहल। देखी अब कहली दोनों जानी अपने में लोग थोड़ा झगड़ा झुट्टी लोग कह के लोग दोनों जानी अपने में लोग किनारे हो गए लोग। देखी किनारे हो गए लोग। इहे नवरात्र के इहे व्रत आयल बा, 9 दिन के नवमी आयल बा, इहे व्रत आयल बाटे। देखी जौन बाली बड़को जेठान बाली 9 दिन के व्रत करतली दुर्गा जी के नियम से, लेकिन छोटकी वाली छोटकी ना कुछ जानतली। काहे से? नैहर में भी रहली तो नैहर में भी ना जानली कि का होला पूजा, का होला नवरात्र, कुछ ना जानत रहली। ससुराल में अली तो वही ढंग के सास मिल गईली तो उनके केहू ज्ञान दे वाला रहबे ना कर। आ जेठान जो रहली तो उ छोटाने से उ भगवान के, उस छोटाने से माता जी के उ पूजा करत आवत रहली। देखी जब ऐसे करत रहली, 9 दिन के व्रत बड़को करत रहली जेठान, ऐसे करत करत उनके लगे धन दौलत बहुत हो गए, सब कुछ हो गए रहल। अब छोटकी के लगे देखी अब कुछ ना, उनकर काहे से? उनकर पति देव भी ना लायक रहने, उनकर पति देव भी ना लायक रहने। अब सोचत अली कि अब हम का करी। आखिर में हमार जोनी दीदी बानी, हमार जेठान लगतनी हमार दीदी बानी, तो आखिर में ई का करेनी, इनके यहाँ के भगवान इतना यहाँ के देतने, हमके काहे आखिर में हमके ना कुछ देतने। कहतली देखी ये नवरात्र के समय आयल बा और नवरात्र के व्रत कैले वाली। कहली ये दीदी आखिर में आप काहे भूखे नी, हमो के तनी बतौती। सुने नी कि नवरात्र हवे, नवरात्र भूखल बहुत बढ़िया, हमो के बतौती हमो भूखती। कहतली तू का करबू भूख के? जब अबले ना भूखबू तो अब तू व्रत करके का करबू? तो के कोनो व्रत कल जरूरी ना बा। कहली अरे हमके बता दी, हमो भूखब। देखी इतना जिद ठनली, जब जिद ठनली तो जेठान बतौली, जिद ठनली तो जेठान बतौली कि ठीक बा बता दे तनी, अपन व्रत तू कल। देखी अब बेचारी के विधि बता देली। अब लगली व्रत करे लगली। कुछ दिन 1-2 नवरातन 2 साल और बीतल, तो 2 साल बीतल तो कहली ये दीदी सुने नी कि भूखल जला, गाँव में लोग को बतिया लो कि अरे 9 दिन के नवरातन भूखल जला, तो जगुर 5 गो 7 गो 9 गो कन्या खियावल जला। ते दीदी आप खियावे नी, हमसे काहे ना बतावे नी? तो तू का करबू? जान के तोहरे लगे बेवत बा खिया के? अरे तोहके भूखे के बता देनी, भूख ही रहलू उहे ढेर बा, तोहरे लगे बेवत बा 9 गो कन्या खिया के। कहली अरे हमके बता दी, हम काहे खियावे के, हम कैसो अपन उपाय कर ले, कैसो हम उपाय कर के हम 9 गो कन्या खियाई। कहतली तू भूखा तलू तो बस भूखा, तो के जरूरी ना बा 9 गो कन्या खिया। कहली अरे बता दी, हमके बता दी, ना तो मान ली हम ना तो जा तनी भाई, ना आप बताओ तनी तो जा तनी, जे बतियाव तेही से जा तनी पूछ ले तनी कि 9 गो कन्या खियावल जला।
त का खियावल जाला हमहू जान जैती। हमहू जब लास्ट जहिया नवरातन रहेला हमहू 9 गो कन्या चाहे 7 गो कन्या खिया के हमहू लोगन के गोड़ धरती। देखी जब सोचली कि अब ते ना मानी तो अपने जिद पे टोल गइल वाली या ना मानी है। आ जब दूसरे से पूछे चल जाई हैं तो इनके तो दूसरे से पूछे चल रहे तो सारा इनके तो पूजा के नियम लोग बता दिलो। हम ते आधा अधूरा बतौले बानी, हम आधा अधूरा बतौले बानी। इनके का करे के बाटे हमके हम करतनी ऊ तो आगे उनके धन बढ़त रहल। इनके नौकर खाना सोचत का करे बाई वाली तो इनके उनके दुआरे घूमत इनकर पति देवना वाली बाने। तो देखी ये सोच के ऊ विधि बतावत ना रही। जब सोचली कि लई तो को चल जाई दूसरे से पूछे चल जाई तो दूसरे से पूछे जब चले सब केहू के बताई दी विधि ये पूजा के। ऐसे बढ़िया लावा हम ही बता देतनी। देखी गुरु भाई इन्हें बता देहली कहतली ठीक बा बताओ तनी। जब नवरात्र आई आ 9 दिन के तू व्रत करिह, 9 दिन की तू व्रत करिह आ 9 दिन के जब व्रत करिह जब लास्ट में तू व्रत करिह तो जो 9 गो आ चाहे जो 7 गो कन्या खियालू ओ लोगन के पूरी आ हलवा के प्रसाद तू खिला दिह। पूरी हलवा के प्रसाद भी खिला दिह आ लोगन के जौन हाथ में प्रसादी दिह तू देखा। हम तो से इतनी है कहतनी कि तू का करिह मछली मंगा लिह और मछली मंगा के ओके खूब सुंदर के धो के आ जहाँ पूजा कल जाला वही जा तू थाली में धो दिह आ थाली में धो के ओके खूब बढ़िया से तोप दिह। आ जब तोप के धैले रह जब तुहार पूजा जब नवरात्र तुहार जब लड़की जब हलवा और पूरी खा लिए तो का करिए उहे जौन रही प्रसाद उहे रही तू उहे का करिए केहू देखे ना आ लोगन के न जाने के हाथे में तू दे दीह। ओकरा से तू ले जाके बाहर तू बटिह। देखी ऐसे पूजा के ऊ दुर्गा माता के नवरात्र के ऐसे जहिया लास्ट कन्या खाली प्रसाद के इहे विधि बतौली कि लास्ट जहिया रही तो तू पूरी हलवा के 9 गो कन्या खिया मछली के प्रसाद तू बांट दिया। लड़की जब उठिए उ लोग कन्या लोग उठी तो लोगन के हाथ में भी मछली के प्रसाद दे दिया। आइए कहिया कि तू लोगन खइह लोगन नई अपने घरे ले जाइए लोगन अपने मम्मी पापा के लोगन दे दिया लोगन। देखी ऐसे बता देली कहली ठीक बा। अब तो हमार जेठान जी बताए देहनी दीदी बताए देहनी अब नवरात्र आवत अटे और नवरात्र में 9 दिन के व्रत करते बानी। 9 दिन के आपकी व्रत करब तो 9 गो हम कन्या के जितना भी कन्या मिली है उन्ना जानी के हम खियाई। देखी बेचारी आई नवरात्र के समय आई 9 दिन के व्रत कैली आ 9 दिन के व्रत क के जहिया लास्ट नवरातन रहल आ लास्ट नवरातन रहल पूड़ी और हलवा चना बनौली गांव में कही अली कि हमरे घरे तोहन लोगन अपने लड़की के भेज दिया लोगन आज हम खाना खियाई प्रसाद। देखी सब जानी अपने लड़की के लोग भेज दे लोग भेजा लोग बेचारी इ 9 जानी के कन्या के इ खाना खियौली 9 कन्या के ही खाना खियौली बैठा के खाना खियली। जैसे उनकर जेठान बतौले रही केहू से पूछे ना गईली कि प्रसाद काहे से अपने जेठान के बाती पे ही रह गईली। ऐसे जेठान देखी गलत बतौली कि जब दूसरी के हाथ में प्रसाद बाटी तो सब केहू कही है कि देखा ये 9 दिन के व्रत कैलस लेकिन इतना ना होता कि मछली के प्रसाद बाटतिया। देखी ऐसे भइल और जब 9 गो कन्या खियौली पूरी हलवा चना लोग खा ले हलो जब गईली मछली के थाली उठा के लेली या कहले रहली कि तू केहू के देखिह ना का कैली वही में से निकाल के आ 9 गो जानी के खाना खिया तली 9 जानी के दे देली आ एगो भैरो जी के एगो लइका के बैठौले रहली। देखी एगो लइका के भी बैठौले रहली उन्हों के भी प्रसाद दे देली आ सब जानी लोग मुट्ठी ले आले अपने घरे लोग लेके गए लोग सब जानी अपने घरे लोग लेके गए लो। आ जब सब जानी लोग अपने माई से दिखावता लो तो देखता लो कि हाथ में सोने के छोटा छोटा खील बाटे आ लइका के हाथे में छोटा सा उन्नू के हाथे में छोटा सा सोने के अंगूठी हो गई बाटे। देखी अब सोचे वाली बात हो गई। सब जानी के माई सोचे लगली कि देखो इतना गरीब बाटी आ 9 गो कन्या खियली
तो देखो कितना खील देले वाली। आ देखो लइका उ खैले तो उनके अंगूठी देखी, उनके अंगूठी हो गइल बा उनके हाथ में। आए लोगन के 9 जानी के हाथ में खील हो गइल बा। वो लोगन के 9 जानी के महतारी सब के सोचे लगल कि देखो बेचारी गरीब वाली लेकिन 9 गो कन्या के खियावत अली, ती कितना पुण्य कितना ही दान करत अली। आखिर में देखी अब बाहर जब प्रसादी बटली तो सब केहू के देखी उहे जन मछरी के भोग लगवले रहली। तू जितना भी प्रसाद बांटत अली तो केहू के हाथ में सोना जाता, केहू के हाथ में चांदी जाता, इहे प्रसाद ही जाता। देखी खाए वाला ना जाता, सब देखी और जब जाता सब के हाथ में, सब के सोचे लगल आखिर में कहाँ से इतना सोना चांदी पौले वाली आ सब प्रसाद बांटत अली। देखी अब जेठानी तो बता देले रहली प्रसाद के नियम तो बता दे रहली कि ठीक बा 9 गो कन्या तू खियैया, लेकिन ऐसे ऐसे करिया और लास्ट में तू जब 9 गो कन्या खियैया तो मछली के प्रसाद उन के हाथे में दिया आ सब जानी अपने घरे लोग लेके जाए लोग। देखी उ 9 तो कन्या लोग लेके गए लोग आ सब जानी अभी तो बाहरे सोचे लगली आखिर में हम 30 मछली के भोग लगवनी है, मछली के प्रसाद बटे कहनी है, लेकिन कहाँ से सोना चांदी इतना बाटे लगल। देखी अब सोचे वाली कितना बात ही हो गई बाटे। अब सोचे लगली उ तो कपारे हाथ धो के सोचे लगली, अब यही सोचत अली कि अब सब केहू चल जा तो हम जा तनी से पूछो तनी आखिर में ती का कैले तोसी हम मछली के तो से भोग लगवनी, ती काहे ते सोना चांदी बटले है। देखी जब अली अब खाली समय पौली, अब जेठान के तो पेटे में खड़ेर मचता कि कब हम उनसे पूछी, कब हम उनसे पूछी। देखी अब जेठान मौका पैली अली अपने देवरान के लगे पूछली कि बताओ तोसे हसे तो हम कहनी कि जब नवरात्र के लास्ट नवमी रहे तू मछली के भोग लगाइए तो ती कहाँ से सोना चांदी पौले कि सोना चांदी बाटल जला। कहती ये दीदी और तो कहले रहनी मछली के भोग लगा गए, हम मछली के भोग लगौनी, लेकिन हम का जन काहे हम तो हाथ से उठावत रहनी मछली, लेकिन हाथ जाके हाथे में सोना चांदी हो जात रहल। देखी कहली सारा बात बता देली देवरान की जैसे जैसे ये दीदी आप बतौनी हम वैसे वैसे कहनी है। अब दुर्गा माता जाने, माता जगदम्बा जाने कि हम का जानी जैसे, लेकिन आप बतौनी वैसे हम कहनी है। देखी अब अगले साल नवरातन फेन पड़ल बाटे, 6 महीना के बाद फेन नवरातन पड़ल बा। अभी सोचली कि हम जब देवरान के लगवनी मछली के भोग तो दुर्गा माई जगदम्बा माई सोना चांदी लोग बना दे हलो, तो हम तो इतना दिन से व्रत करतनी हम ना मछली के भोग लगल बनी के जन मछलिए में लोग खुश बा, तो हम मछली के अब की पारी हम प्रसाद बांटब। देखी नवरातन व्रत कैली और नवरातन व्रत क के मछली के भोग लगवली, मछली के प्रसाद बाटे के तैयारी कैली आ तैयारी कैली। यहाँ देवरान भी तो अपने घरे मछली के तैयारी करतली और जेठान भी मछली के तैयारी कैले वाली 9 गो कन्या खिया के। देखी लेकिन देखी यही जा छोटको देतली प्रसादी देहली अपने घरे, तो फिर इन्हीं के सोना चांदी हो जाता टे। अब देखी जब जेठान देहली 9 गो कन्या के हाथ में देहली खाना खिया के आ 9 गो कन्या के हाथ में देहली मछली, तो लोन के तो हाथे में देखी मछली तो भइबे ना को, मछली तो लोन के हाथे में गईबे ना को। काहे से दुर्गा माता ना सोचली कि काहे लड़की 9 गो कन्या लोग हलो थमेल उनके काहे हम ना पाक करी। देखी जैसे हाथे में डालत अली, जैसे थाली में हाथ डालत अली वैसे बिछी कीड़ा मकोड़ा बन के उनके हाथे में लोग डस ले हलो। देखी जब हाथे में डस गए लोग वही जब थाली छूट गई, आ जब थाली छूट गई बा आ जब सब लड़की लोग 9 जानी लोग आयल बा लोग खाए भैरो जी सब देखता लोग लइका कि तो थाली में से चारों ओर बिछी रंगतिया, सब जानी डरन लोग भाग गए आ सब अपने घरे जाके लोग कहता कि हम उनके घरे खाना खाए गईनी, तू हमके प्रसाद देत रहली, तू उनके थालिया में बिछी रहल, तू उनके बहुत ज्यादा मरले वाली कुल वही जचिले। देखी अब गाँव के लोग सब जानी
आवत लोग देखत लोग उते उनके घर में बिछी रेंगतियाली आ देखी बिछी रेंगतली आ देखत जब देखल लो तो देखी थाली सोज होके आ वही में जैसे मछली रहल वैसे मछली बन के वैसे मछली अब हो गई बाटे। आ देखी आप वही जा माई दादा आप चिल्लातली अब वही जा कहतली कि हे दुर्गा माई हमरे साथी तू का कैलू का कैलू। लेकिन देखी अब देवरानी जब सुनले वाली कि हमरे दीदी के तो कुछ हो गइल बा तुरंत आवतली तो कहतली कि आ का भइल हवे तक बतावतली कि बतौली कि देखा लोग गांव के लोग कहता लोग जे आयल बा देख तलू इ थारिया में आज के दिने नवरात्र भूखल भी आज के दिने लइकन की मछरी के प्रसादी देतिया तेकरे साथे दुर्गा माई अत्याचारी ना करिए दुर्गा माई मरिए ना दुर्गा माई गोपिया ना दुर्गा माई डसिए ना। अब ऐसे सब जानी लोग कहे लगल लो ती देवरान कहतली कि ऐसा आप समन कहतनी आ दीदी हमहू से तो मछरिए के प्रसादी बंटवावत रहनी है तो हम पसरी हम ना जानत रहनी दीदी से पूछनी तो दीदी हमसे कहनी कि मछरी के प्रसादी बटिया न जानी के जब खिया लियो तो तू न जानी के का करिया हाथे में मछरी के प्रसाद दे दियो आ न जानी को अपने घरे लोग चल। दीदी हमसे ये तो बतौले रहनी देखी कहती अली कि अरे हम तो देख ही ना हवे तू के हम गलत नियम बतौनी तो तू कैलू तो तुहरे साथे अच्छा भइल आ हम तुहरिए देख के हम कैनी तो हम जान के अनजान बननी तो हमके आज तरा हे दुर्गा माई हम ना अब गलती करब। सब जानी लोग कहता लो कि दुर्गा माई से तू माफी मांगो कि दूसरे के जब अपन भलाई होखे तो दूसरे के ई ना सोचे कि बुराई जब हमरे साथे भलाई होता तो केहू पूछता अच्छा नियम अच्छा धर्म पूछता तो अच्छा बतावल जाला लेकिन गलत ना बतावल जाला। तो देखी देवरान अब का कहतली दीदी से तू हाई लगवलू ये दीदी तू हाई बटवावलू मछरी प्रसदिया ये दीदी हमसे बटवावलू हम नहीं जानत रहनी नियम दीदी आ नहीं जो जानत रहनी आ हम हूँ जो दुर्गा के नहीं जो नावा गो नाही ये दीदी आ मछरी प्रसदिया ये दीदी आ तू बटवावलू इतना गलतिया काहे कइलू ये दीदी। देखी कहतली कि देखा कहली देखा तोहरे गोड़े गिरतनी हम तो से बहुत भारी गलती कैनी अब से हम कान पकड़तनी अब से ना गलती कराई तो से कि जब ना जानत रहलू हम तो से बता देनी कि मछरी के प्रसाद बाटे के लेकिन नवरात्र में मछरी के प्रसाद ना बटाला इमे जौन भी रहे फल फूल रहे खोआ मेवा रहे उहे बटाला लेकिन हाँ मछरी के प्रसाद तू हाँ से हम बटवा देनी तो हम वही लालच में मछरी के प्रसाद बाटल सोचनी ताज हमरे साथे दुर्गा माई हे तर करतली। देखी सब केहू के देखौली सब केहू के इतना दुर्गा माई इतना ज्यादा उनके खोभी के मारली उनके ज्ञान मिलल अपने देवरान के गोड़े गिरली या देवरान से माफी मंगली। देखी वही जा माफी मंगली तब जाके ठीक भैली। तो देखी कहल जला कि दूसरे के लिए अगर गढ़ा हम खोना तनी तो खुद हमरे के लिए खोने के केहू तैयार बा। तो देखी अगर भगवान के माता जी के पूजा न के नियम ना जानत रही 9 दिन के व्रत के ना जानत रही तो देवरान से वो मछली के प्रसाद बटवली ताज उनके साथे इतना बड़ा सजा मिलल। तो ये देखी ये नवरात्र के आप सबके कथा सुनावनी है कहानी सुनौनी हमरे कहानी के सुनले को तो अच्छा लगी तो कमेंट बॉक्स में जय माता जी लिखब।